यार फोन लेके चल जाइए माई बाप गवार आ जाइहन बेटी कॉलेज करे भइल जे तेज कर पे कमा तोहर बाप कर पे कमाला हो अगर हमरा बैग में होई पढ़ के जरूर नौकरी लग जाए। चुप रहो दादा भाग में हो तो सही कहते बुचिया। तोहरो भाग में रहे हो भैया जी तोहरो भाग में रहे ज्यादा ले बोल ना ज्यादा चुप रह चुप बोले कर ना तो जानतो देखो फरुआ ना मार के बीच मंगे फाड़ दे भाई ठीक बात देखे का सुनाते चलो हो पकौड़ी बनाए के बाद काट छाट के धो दीही कुल क दीही और का पहले मुंह धो ले तनी मुंह में कुछ डाल ली ना तो बनी लगी ना तो अरे न तक बेटा कैसे बांध दिले बना सरे धनिया का पता है तो बुझाता टे क्यों होने के यही से कहाला कि सब्जी है तू के धरा जला ना तो ठीक रहे बतावा है कमती है दिक्कत बा कोब्बा का पकौड़ी खइया जाए तू का खइया जा और का पहले तनी मुंह में डाल लेबे द कैसन तो होखा ताटे दीदी अजी दीदी का करतनी आही लेके रौरा बैठल बानी काम करे खातिर पकौड़ी ना बनी कौन गल पकौड़ी बना के अरे पकौड़ी बनी त रौरा चिरप तब बनी आ हम चिरप तबे बनी आ उठ वरी क्या करी ज्यादा कह दे तनी हाथे पाते कल जी तो जल्दी हो जाए दीदी का चाहतनी हमरा रौरा से ना बोली हमरा रौरा से ना बोली काहे आ जा बोला बोला का रौरा काम करम नु त हम ना बोलब रौरा से साफ बात बा जान नहीं अच्छा मन हम हाथ बटावे में कर साथे तुमसे ना बोलबो गुस्सा हो जेबू काहे ना रौरा मम्मी जी से काहे ना कि कहत रौरा बड़ बानी त आए कि उ काम उ सब काम करी हमनी के ना काम करे के ओ बूढ़ी ओकरा कुछ गोगनी के मिलल कुछ बा? बुझाता ओकरा कुछ मिलल बा? बताई ना तनी। बूढ़ गोगनी के बुझाता टे कहल जी तब बुझाई एक ओकरा ने के बुझात कि चलो इहन के ले देखे आइल बड़ी सट चाहे पैसा रुपया वाली बाड़ी सत ओ खेल बढ़िया से कराई हैं ओ गवार से ना बोले के ढंग के उसे ना बतियावे के ढंग लद लद खाली गिरत चले काले देखन के बर्तन माज के निकलत रहे तट तड़े दे गिरल ना खाई दीदी ना खबो पता बात बोला बूढ़ी से ना जाके कहीं अब नहीं समझ अपन ठंडा के बोलाई ना हम तो समझा दे मैं के कलिम समझ जाई हम जरा कहले तनी बुढ़िया से देख ले तनी ये कहाला हो देखो घर में सास ना रहल तो कर बात अलग रहल का लेल बड़दा चल हट उ करे लिखा र कटर ले ओ बता गे लेखा हो छड़ाऊ सरे बतारिए लेखा हो घंटा मोबाइल आलू समय बेटी का हो हैं? गेंडा बनू मइयो लेखा हैं बल्कि अमिदा ये कैसे करे लो तालो के तो निमन तर रहलो बाबू के निमन से दे तो हमने के नीमन घर से बानी जा नीमन माई बाप के बानी जाता नीमन ना रहे के निहारा बहू देख कैसे टुकु टुकु ताकत गिरा उरा के और पेटे छरे लगी जान ली दीदी और हां साला सना बड़की में लो भाई वाली नहीं की उठ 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 जल्दी जैसे उठ हमारो के तो हई तीन करा के दे देख लो मतरिया भी पैसा नहीं के जो भैंसिया मतरिया सामान पैसा ले नहीं के आए आ दूसरा के बनिहारी करता हूं तोर बापा ओकर भी पैसा नहीं खे बात का है ना करियन सत्ता बाप के ना धरा था सब्जी। रोज 300 रुपया का होता है रोज 300 रुपया के देता जो हूं है जैसे सत्यनारायण भगवान के कथा होता टे अरे बड़की में के तेल लगा बड़की में के तेल लगावले बा ना कन रातिया के पीठा बाटे आई माई जो न धइल सब का याद रहेला सब याद रहेला धइल व्यंजन होने रातिया हमरा के एक टुकी देले रहू जा त कटू के खइबू हाथ ना खइबू होती चुकी बाऊ खा के मोटाक बा मुंह से मोटाए तो लोढ़े होई है बुझाई बुझाई छोटको बढ़िया चीज तनी मन न खाई जाला हमारे कदम हाई करवा यानी कहती हूँ मम्मी तो मोटे भाई देखा ना बस में पसुला से मार दे उतर छप दे मुड़ी मांगी है कर दन फाड़ दे दल्लू मोटा कालू त दे रे भागे तर कि न तू जे आई छिपा उठा ले जाके अपन माई से कहो ना मन बाबूए मंगला झुटक कहतई चल अब ले जा अपन माई के कहो चिरे के जल्द धरे अपन माई के दे दे आ पकौड़ी खाए के बाद तो कह दे खूब इधरे में मरचा बा। लहसुन मरचा पीस के खूब चुटकार बनावे के कह दे धो धा के बड़े से किन किनारे ना जो तब दे बुनु अरे जब बनी तो खइबे ना करबू सरे करबू हिसाब किताब है धोले खाती के करबू हिसाब किताब बोले दे अपन माई के जो एक रोहन चल देखो त न बुझे तक लगले बीछी बीछी जतनी आकि सिखा पढ़ा के कदम धइले बानस आ चाहत न सके केने से मिली त बिटोर लेती अरे उ नहर के कुछ देखल ही नहीं खे इनकर गाड़ी में एतवे जोरे नहीं खे मने कहे के मतलब जानतनी देखत न खइला लइला लेका 24 घंटा अपने ना रहेले ना त भेजे लेके जाके देख का खाते सका पियते सब लड़की है तो छोड़ दे त मर थप्पड़ से हेने का मुंह हेने हो गए ए दीदी जाई ना
हां जातनी बड़े जातनी कान भरला में ठीक हमनी के कहत फायदा बा समझनी समझता नहीं नु हाँ, फायदा का जी हमनी के अमीर घर वाला का ओकरा के भिखार घर करा ला नहीं वो तो हमें झोटा पेरिया के ओके तू कह देती लेकिन बुढ़िया बिया के निमन ना कही जान लो बढ़िया कहलू हम ना तब दम तक काट दिल कुछ खाई ले आई ले आई मंगाइले रही ना ले आव तनी तनी त ले आव बढ़िया कहलो सिया तनु घर में काम धाना आदमी करता लेकिन तबो आदमी कहत कि ना तू करते नहीं तू काम ये नु कहाला के दू अक्षर आज हम नहीं की पढ़ले लिखले तो हमरा के घर में आदमी की इज्जत नहीं के करत अरे पढ़ले लिखले नहीं की त काले के पूरा आदमी के खाए पानी घर के घर बर्तन लिपा पोत कुल चीज तो करते नु बानी आदमी के समझे के चाहिए ना तनी मनी कुछ लड़की के हमरा हाथ पर धरे के बा कि तोर मर्द मजदूरी करेला क्या करतो चाउर फटकाता अभी बनल ना हे जी आगुनी ना अभी काम कोनी ना मिलल है बरा वो काहे जी अब काम मिलबे ना कोई लोग का करबो गो रही चौक पर 500 रुपया पर आदमी जालो ना 300 रुपया पर कोई नहीं के पूछे वाला मिली तब नु जाई बताओ ये जी फिर बोली अंजाम नहीं के तो बताओ बोलला खातिर का करी तू ही बताओ ये जी देखो तनी के घर में इतना चीज करत तनी लिपा तनी पोता तनी तनी मनी दिन में कबो ना सुती ना हम जान जाई सुबह के खाना हम सांझी खान खाई ना दोपहर में ज्यादा का करबो अब का जन कौन करम कमाई कइले बानी हम तो बताओ ढूंढत चलत तनी काम तबो नहीं के मिलत हे जी ये नु कहला यही घरवा में के आदमियन के देखी और कुल आदमिया सुख करता लेकिन हमने के यही घरवा में दुख करता नहीं जे का करबो पढ़ल लिखल नहीं तब नु ना कोनो दुगो बात बोल देते सके तोर मरद खेत में काम करेला तो भाई हमार कैसे पढ़ल लिखल बावन त काम उगा के मिलगुल बा डिब्रूगढ़ त करत हवन हम करती नु अब अपन करमावे के नु दोष देम हम कब लड़की रोत एक बार के मैं तने मनी हाथवा पर हमरो के दे दा 5-10 गो रुपया कोनो चीज निमन खाते जाता लेकिन हमर लड़की के हाथ पर दरत नहीं की जाए तो भगवान दिन लौटइहन हमनियो के देबे लन सब कोई के कष्ट सहे खातिर आज हमनी के सहे के बा रोगो कमैती त आज हमर लड़की के चिची आइल ना पीरित हां हां हम देखत नहीं कि एगो कपड़ा काटना दिले लड़की पहनती है करे बुची बड़के मम्मी कली बनावे के कली पकौड़ी बनी ए पापा हो हम खात रही बड़के मम्मी कुरकुरा मंगनी त ना देली कहते बात तोरा काट बाटे खाए के जा दो बेटा हम ले आ देब तारे के जाके किन के ले आ देब नो ऐसे उदास ना हो जाला हम बारी नु ज्यादा जियत ही देखा बेटे कुछ दिन के बात बाटे कैसे भगवान के घर में देर बाटे अंधेर नहीं के जो भगवान मुंह देला ही बहुत हाल जरूर दिया मम्मी छोटकी चाची के इतना मिल कर आइली लो हमनी के का जाने काहे ऐसे करे ली लो ज्यादा का करबो अपन कहली लोग तोर माई अनपढ़ गवार भी है तोर पापा बारन तू ना जो पढ़े हमरे के पढ़े ना जाए दे दी जाए तो कहे दो लोग पढ़ल बाड़ी जा तब नु कहते जा कमाता दू पैसा तार चाचा पा बड़े पापा कमाता हूं जा तब नु हमरो के काम धंधा मिलत नहीं के नु बुची बता ए ने आवा का पापा सब कोई कहला के हमर लड़की करी है बिया तार लड़की कहला बिना टूट गइल बिया जाए दो लड़किया करिए भी तो हमार लड़किया नु करिए भी हम कोई भी कहे जाता नहीं आए तो हमारा किस्मत में जैसा रहे वैसा भी है जाए दो रो मत ज्यादा बेटा तारा के फारा के बढ़िया कि नहीं पापा काम करे जइनु पैसा लेन तो तारा के फारा के लाल की खरीद देम किन देम तारा के आज नहीं के नु भगवान दिन कहियो लौटइहन हमनियो के हां अतना ना सोचल जाला बुझलू जाए दो मांगे मत जइहो ये भी हम किताब हमरा रौरा के लाज नहीं खेला कति भतार के बैठा लेल बनिए जे अकवारी में धके या बेटी के ऐसे काहे सड़ियम प्रकार चतनी काहे ऐसे बोलत हो जा ए बताओ छोटो जा काहे बोलत हो माने एगो काम कर दरी एकदम लुसुर लुसुर के कहा सन मत दूसरा के काम करे के हमर लड़की बिया उल्टा सीधा बात मत बोला लइकन पर लड़की परवाह बिया करे खेलवाड़ी बिया लड़की नहीं खे बुझाइले तू लोग हाथ से चलाओ ना हाथवा चलाओ बेटी बताओ मैं नहीं ठीक करता हूं जानू मैं ठीक करता हूं जानू रिश्ता ना देखत हो अब कहा जा दिन बढ़िए तो अंजनी तारे जवन कुछ बोले के बाद तू हमरा के बोला हमर बेटी के हमर मर्द के कुछ मत बोला जा तू हां तो चाहत रुनु के बोली तो काम कर चुपचाप ई मत का हम कर बच्चा बड़की दीदी करी हम आखिर जवन कहत है बड़ा त नानु जाए देबे लो ज्यादा जवन कहलू लो तवन करबे नु करे ना पढ़े जाए दी तो लोग के ना पढ़े जाइए ना बोले तो तो लेके बोले। कोनो यार के चल जाइए तू क्या यार कोनो लेके चल जाइए माई बाप गवार आ जाइए बेटी कॉलेज करे पहले जे तेज कर पे का बात हर बाप पे कर पे कमाल हो अगर हमरा बाग में होई त पढ़ के जरूर नौकरी लग जाए ओय हो दादा
भाग में हो तो सही कहती है बुचिया। तोहरो भाग में रहे हो भैया जी, तोहरो भाग में रहे। जा दो ले बोल ना जा दो चुप रहो चुप बोले कर दो। करो ना तो जानता हो, देखो तो फरुआ ना मार के बीच मंगे फाड़ दे भाई। ठीक बात है देखेगा सुनाते। ज्यादा ना बोले कैसे करते हैं नु दो कर दी हम ई को बिया ना जी आय? रउआ काटम तो सब कोई कही के मेहरारू के गुलामी करत आटे। मेहर मौगा हो गल बा। देखी रउआ चाही बहरी कतन काम जाके ढूंढी रउरा कहा जाई ना तो बड़ी आदमी होई ऐसे देख के देखी। बताओ। लात से नहीं कौन मारते जाके आदमी बात से मारता हो हमनी के। हमारा तारा ऊपर बीती तो एगो बात रहे बताओ एगो छोट लड़की बेटा। भी है इतना कैसे बोल के जा तू बोल। बार और झाड़ के तू जा स्कूले पढ़े। तू जा स्कूल में खाना खा लिया, खिचड़ी खा लिया। तू का पढ़बे, तू तो गरीब है, ज्यादा तोनी के कुछ ना पढ़ बुझल। कोई के बात ना सुना जाला ज्यादा छोड़ अपन जा चुपचाप पढ़े और पढ़ के घरे आ जियो खा के। राहुल माई काहे वैसे कहली दूगो बेटन के पढ़ैली रउआ के काहे ना पढ़ैली। का रउआ के घोड़ा पर से उठा के लेके आइल बाड़ी। उहे ठीक तो है मम्मी, हम हम जाते दोस्ती नहीं ना पढ़े, जितना स्कूल में खाना मिलेला उतना घरे ना मिलेला, हम जाते। हां जा खा लिया रोइनी ना बुची ज्यादा। ले आवा के पापा हमारी कुल बात बर्दाश्त नहीं के तो हमार लड़की के मुंह नहीं के देख। ज्यादा रो मत तू रोइबू तो बताओ हमारा नु जाई हम जाते नु काम जो है। कैसे हमार लड़की कहती है कि माया स्कूल में बाहर बैठे खाना ना मिलेला। हां हमनी के घर में सब कुछ रहते हुए बाहर बैठ खाना ना मिलेला। ज्यादा बोल ले बेदा। सुनी ना रोज आई हाथ मुंह धोली, रात के दूगो रोटी बाटे रो के नीमक मरचा आ प्याज आ रोटी देता नहीं खा के जाई रोवा। ठीक बा हम जाते जो हम ये ठीक होता ना पे कहते बोले लगे हसन फिर क्या करबू। प्रभु हरे नारायण भोले शंकर तनी लेट ले हो पेट में का गैस न्यूनी हो जा। एगो ये चौतारा बाटे सुरभान क के ही जतनी लेटी ना सूत ले चाहे द अपन करी हंसा धरी हंसा न जौन धरे के होई करे के होई। अब नहीं सुख मिली तो कब मिली। माई पेटवा झड़ गइल है हे तो ए माँ सुतल बाड़ू, तबीयत ठीक नहीं के का? माँ उठो ना, करे उठो का ह जाता नहीं हम पढ़े, उठो। हो रहा हमके 10-20 गो रुपया किराया दे दे तू। 10-20 गो रुपया लेबे जो पढ़े तनी मानवा खानी कैसन भइल बाटे जान तड़े 2-4 बार पेटवा झड़ गइल ह न यही से कनी के ही सुते खाना उना खइलू ह। हाँ लेकिन अभी बनावत रही जाना, हम मिठाई उठाई रखल रहले त खा गईनी। जादे मुंह में लगा लिया जाला कुछ खा लिया जाला। निमन से पढ़ू, निमन से पढ़ भाई भौजाई का मैं तो देखते काहे बाड़ी दिन पर दिन दुबराइल जात रहे, ढेर चिंता करत रहे का हमरा के लेके। का करी बचिया सोचा तनी तोहरो हाथ बाई धरा देव अपन त टेंशन मुक्त हो जाई। मरती चाहे जियती उसे का दुनिया के मतलब बा। तू अपनी घरे दुआरे माई खुश रह टेंशन तू। मत ले, तू हमारा खातिर बाड़े न आए, जब तू हमारा खातिर बाड़े न तो सब कुछ ठीक बाटे मुझे ले। जा तकियावा के नीचे में एगो बटुआ धइले बानी ओइमे 10-20 रुपया बाटे। ठीक बाटे माई। अरे का हो देखा तो कपार दबा दी, दबा दे तनी न बुचिया दबा दे। बताओ तू ही हमारा खातिर माई बाबू कुल चीज बाड़ू। देख बुचिया तोरे खातिर बुखार लागल बा बुझाता हमारा। हाँ तोरे खातिर हम रुकल बानी घरे नहीं त कबे चल गइल हती, कबे चल गइल हती अपन कुल छोड़ छाड़ के। लेकिन का मम्मी जी, का हो कनिया मम्मी जी का हो कनिया ठीक नहीं की करतनी, सोच लिया पर जाने भर में ना सोचतनी कि निमन करतनी तन को निमन की करतनी। का हम कर देनिया बताओ का हम कर देनिया का हमार जिंदगी नरक तो लोग माई के हमारे लेके डुबू बुझा का। जी आप चुप रही दो, अब तो बीच में बोली बोला बोला केवन बात काय बोला। इहो देखे के चाहिए मम्मी जी, देखे के चाहिए मम्मी जी की के रुपया वाला घर से बाटे आके भीख मांगा घर से बाटे। लेकिन बूढ़ पुरानिया बानी आपन ना खाली हड्डी पर कबड्डी खेले खातिर तैयार रहतनी गांव के बाबूजी लोग के संगे। देखा तोरा से हम कहता नहीं तो हमारा के फूटल नहीं के हमारा पते बाटे कि के कैसन बा के कैसन बाटे। तो हम लोग के कोनो चीज के तकलीफ बाटे त बतावा जा। हमरा हमनी के तकलीफ बा, हमरो के छोटकियो के। हां अब तो तकलीफ मोटर से काम करम कि ना, जो दूसरा के गांड धो तो कर मार दे। का कइलू हो कनिया हम तो सोचतनी कि अलगा बिलगा हो जा जंगर चोरा डंगर दे ठुठा हो जाई त भलुक ठीक रही। तो के करी आप करम कि हम करम? बोली जल्दी जल्दी फाइनल करी
देखा हमार दिन चलत नहीं के हो त हमार पेट जर खाइए दे हो फिर हमारा हाथ उठ जाए ना तो जेवन करे के बा कर बड़ जे तू ही न करबू तो हम टेंशन में डाल के मुआ तो जा बता की टेंशन में जिया तनी के क्यों ना बोलो मैं पूछी जी कभी घाटा की बेरी है जाए की बेरी ना समझ में आ जाई समझ आनी ना भौजी तू कितना छोटो छोटो जबान चलाओ तरू अरे तो के ना बोले के चाहिए ना तो बोल चुप नहीं लड़े के सिखा दी जा जेवन सिखा दी लड़के। खाता तेवन कर जानलू हम अपने बोलो। पाकल है हम का बोली तोहरो के बोलब तो चली बोली ओकरी बाद हम पीछे से बोलो बोलब तो दुखे लागी दू बात बोल देबो ओकरी बाद हम बोलम त ई ना हो कि चला, ये ससुर चला, के रहते कह देता हुए नहीं। बड़ा की तने की करिया एगो त बेटी बियाइल बिया दूसरे में जंग टूटता कुछ करत ओ नहीं करिए ठीक है तने बोलती है जी तने जीविया जतनी माई हम पड़े हमर लेट होता जो मोटे बाड़ू मगर तोर बड़का पापा के देन ना बेटा कि मोटे बानी होता ना ध्यान न देले बाड़न हमरा पर गाले के जरी मार के मुत दे औरी का हम त अपनी धियावा के समानवा ना बोलल चाहिए हम त काल्हे बोलनी चली हो जैसे देखा सा अलगा बिलगुआ हो जाई करस जांगर तोहनी का उन्ने आवे के पहले पैसा रुपया वाली बाड़ी उ सा चल के तू करी आ कह दे कि घर के सारा काम हुए करो हमनी के कुछ ना करल जी बताई तो कम से कम आपकी आंखें में माड़ा पड़ल बटे काला पटा काम के ऐसे ऐसे करती है तड़ू कनिया का तड़ू हगे मुते केंगने जाई फोरी देबुआ कथु क देबु कुछ बिगाड़ देर तक ठीक रहल भले हमनी के काच के बिगल जी आज न क तड़ू तहिया तू ना चली पहले हमारी होकर बबुआ के हिसाब के दवाई दिया भाई चली तो अरे भोरम चल चल बुझाइबे ना करेला चल हमेशा कमजोरी भई रहेला सखिया के बोला तनी अभी काहे बुढ़ावा के चक्कर में गने होखेला या कि दूसरा बुढ़ावा के चक्कर में होला बुझाइबे ना करेला सोचा तनी के हाल दुखे खोए के बना दी ना बनाई तो लागियन जा बोले लड़कियों के हमर खाए बन कर दियन जा हे भगवान कहिया हमनी के जिंदगी मंजूर करब अभी तक खाना ना बनल हो ले कल लागता बनाओ तनी बुची जी हाल बनाओ तो नहीं मने हम पड़े जाइए इधरे बिना खइला ही ना हम बना दे तनी मार भात खा के चल जेम रे तो हम लोग बुझात नहीं थे कि अगर हमें बूढ़ माई बिया तो ओकरा के चाय पानी नाश्ता भोर ही करावे के चाहिए बीमार बिया हमारे चलते टेंशन इतना लेके अब बुझाता कि 10 बरिस मुंह वाला रही ना तो हम लोग 2 बरिस में ओकरा खत्म कर दे बुझा काहे ऐसे कहत तनी बुची जी कहे ऐसे कहत नहीं बुची छी तर लाज नहीं खे हो खाली आंसू हेने हेने अब बिस्माथल बाड़ू आ काहे दिन में रोत रोत रुओ राउर भैया बिना कोइले काम पर चल गई नहीं ऐसे अच्छा भाईवा के चिंता बाटे मने घरवा में के और सब परिवारवा की चिंता नहीं खे खाली उहे तारा अपन बड़न तनी कर ये दौड़ ले ले ना हट हम लेके आई हमारे से कहबो कहां बड़ी रे ट्यूशन का बेटी बुची जी जुगो काम करम सीखम तब नु ससुरा में जाइब त जहां करम मारे खिलड़िया देख ले माई हमरा के ना तड़ी हमरा के हमारी बेटी के सरा पड़ी तो तू एगो करिया बेटी भी आइल बाड़ी ओहू के बारे में सोचिए ठीक ना आमा जी रोवे काहे ऐसे कहि न बताई रोवे ऐसे खारी का बेटी आके घरे में आग लगा आइल बाड़ी सा यही घर में रुपया वाली का बेटी है सा रुपया वाली का ठीक ना आ कहता नी कान खोल के सुन ले करैया लिया दे रे बुचिया लिया दे फलाना की बेटी के कान खोल के सुन ले कुल काम तोरे करे के बा उन्हन से करवावत देख लिया नहीं तो हाथ गोड़ तूर दे ठीक ना मर्दो लेके रह तड़ू आरामो सोचे तड़ू हाँ आरामो सोचे तड़ू देखिए आमा जी उतर और बेटा होन अपना बेटा के बारे में होइसे बेटा रहे चाहे केहू रहे काम बूढ़ो गइल बन त का हमर लइकावा का करी हां हमर बुढ़ौती में उहे साथ देई आई भाई हम ठीक कहले कि सास को जल्दी जल्दी काम कर अबे तोर लड़की भूखाई ले तो चूट दिना बना के दे देबी चूट दिना खा के कहीं चल जाई हमार बेटी खातिर तो उनके जांग टूटल बाटे घुटी पड़ते लागता कि छटक गइल बाटे लड़की बिना कोयले गोइल भी मर ना जाई तोर लड़की मर ना जाई ऐसे काहे बोला मांगी का बेटी अपनी नैहर में तो कुछ देखले नहीं की ये देखला कि बस सोचे तड़ी की कुल मर्दे का पैसा मुठिया ले रोज तो तोर भतार कमा के आवत बाटे 300 रुपया का करेली रोडे के न देवेला हमरा के तू हमारा के केवन तो लोग पैसा देला जा 10 रुपया दवाई के देते नहीं खजा कर नहीं तो हमारे लगे से लतावा से की भातावा फेंक दे भुजन तो नहीं खू हमारा के और ना आवे के चाहिए ठीक उन्हन का दाजो नहीं के करे के रुपया वाली का बेटी है सब हम केहू के दाज देखी मम्मी जी हम केहू के दाज नहीं की करत
लेकिन ओनो जानी के सोचे के चाहिए रोत का रे रोत नहीं सोनिया रोत का बड़ी कि रात दिन हमार मरद खेत में खटा ताटे हमार मरद के कोई टटका खाना जल्दी नहीं के मिला नहीं खटे के तो बरबे करी दो गलवा में हरा रुओ की लंगे सूती या खटी नहीं आ ना इनन के पोसी पाली अपनी मेहरारू के अपनी बेटा बेटी के तो हम पोस पाल रहुआ बताई यही कोखिया में 3 गो बेटा जन्मैनी एगो बेटा के कैसे हमारू बेटा ना है 2 गो बेटन के हाथ पर रखतनी एगो बेटा के लात पर रखतनी बताई कुल धन हमार दुइयो को बेटा बाना से दुगो पतो ही बड़ी से चाहे मारा से चाहे जे सब से हमरा काम मतलब बा भूख हमनी के नहीं लागते कैसा बतिया के कहतन त बड़ी से कोनो चीज बतिया के कहतनी पड़का तू दस छटक जा हमार तो जंगरे नहीं के मार के हम मार किंका का देख के काम नहीं के भूख मिट्टी रौरे बताई तो तू ढेर मत बोला तो दे एकदम सूख जाई ठीक ना एक के मारा जा लाते मारा जाके तू तो छोड़ भाई हम तो 10 बरस ले आइल बहन तो करते नहीं बताता नहीं का करिए हम करी हैं का करी में कुली में फायदा कमाई रे हां वो तनी को हाथ रहे हाथ पता लाग के करवा दे तू तो जल्दी जल्दी आओ पहिलाती ऊ का करी तैना नोसिया बा कॉल धक फाड़ दे तो सही धक करे जावा उहन के कहली कि हाथे पाथे करवाई थी मम्मी जी रौरा उठी चली रौरा जेवन तो अनी का दुनुन का बुझाता तेवने करस हमरा से मत पूछस हमार दी तो एकदम हवा भइल बे करी खूब फुताने ये नहीं के कुछ कर ना सोच के ना सकरा है दवाई खाई ना खाना खाई ना मुंह पे माई हमार ठीक है कहत रहे के देख बुचिया ससुरा में भले दुख सही लिए लेकिन अपन पैर मत निकलिए एगो बात ये बात के ध्यान रखे महतारी को सास नहीं के बन सकत हाल दुखे खोए का दू कोई जाके फिर देरी हो गई का करिए एगो हेने करता नहीं तो फिर हेने करता नहीं इहो तो नहीं कि आदमी में के हाँ तनी सब्जी उब्जी काट दी कम से कम खाना वाना बनावत है तो हे भगवान भले हमरा के छोटे बना के घर में भेज ले रहता तो ठीक रही छोट बैठ के आराम करता सलाइए तो ले बिना कोई नहीं ल धर ये तो मिलल हट लकड़ी हाँ ये तो नहीं मिलला जी हां तो फिर तड़ी जोर हम लेवा तनी जानता नहीं हाल दुखे खाना ना बने नु कैसे के आज लेट हो गल बेटे मम्मी जी हमरा के बहुते मार और बहनिया खूब बोला तनी हमरा के बोले तो जाए तो सुनी हम मत बात ताकि बोला तो तू एक काना झूठो काहे के बोलबो अपने हलुक बन जा तो बच के रहे के बानो ए जीरो काहे इतना सही ना अपन माई से काहे ना बतियाई ना रो का करी बोला झगड़ा करी लड़ाई करी आई का फायदा बा हम झगड़ा कर का करम घर से निकाल दियो सन तो कहां जाई हैं घर से अगर निकाल दियो सन तो हम कहां जाई यही सब नानू बोली ना होती छो दो फार्मत हाथ हो तो फाट जाई छो दो यही तर लहक जाई सलाई ले बनी सलाई नहीं और दिन चिमकिया में चमकीला वाले का फिर सलाइया ना ले लहू ना जी बुचिया वाई लिए पढ़ के ना बुचिया पढ़ के ना लिया अभी ना चलो जाए दो लेके आओ तो उलट जो है उलट जो ओए जी उलट जो काहे ऐसे करतौ जाओ हो जे मुझसे गाभे नियर बैठल बड़ी गुड़ा में गाल लागू तेमे हमार का गलती बाटे पर के गइल हम जानबूझ के थोड़ा ना कोई नहीं हमी माने अच्छा ई बताऊ तू जाना तारी आके वाला खाना दाना बन जाला काहे ना मेरा तान तुल ले बाड़ी तनी बताईबी वही बेरा ले उठ के करो तनी होते जगह आगा ना तू तो भड़ुआ बोली हम तो बताओ जे मैंने बस कह देनी भड़ुआ बोली हम त मत बोला अकेले आदमी बताओ जे कतना जल्दी जादू करो मशीन सुन बुढ़िया के देह में मांस नहीं के हमारा में तो मांस बटले बाटे ऊ ना बोली तो हमू ना बोलम क्या ना बोल ल जा भौजी बोल ल जा कहां हम कुछ कहत हैं जा ए जे भड़ुआ से बात नहीं के होखत मौगाड़ा से मेहर मौग से कि चूल्ही के दुआर निहारत रही मर्द वाला काम मर्दे करल त निक लागेला करे जा ना बोलो का चाहत रही बिना लत बजले ना होई कोनो काम हां हमनी के दाज मिला बतारी भीख मांगे का बेटी आके सोची हमनी के दाज मिला त मिल पाई कभी बता जा दो
जो रहा पढ़ल लिखल नहीं को आइल तो कम से कम खाना तो टाइम से बने गवार भी टाइम देखे आई तब ना ई गवारवा का करी ई त ये मौगा नियर बात लेके झल त दूसरा तकर मुंह पे पेशाब क के भाग जई होने कौन कह के उनको के खिया के टागत कर देले पड़ी उनको तो मुंह मोल त एक दादा मोल हिसाब बकरा बुझाता कि कुले करे में जाता है करे ढीड़ खाता भयंकर भइल बाटे भाई कह देली भौजी कहां ये कहां में जब देखा तब चूड़ी के दुआरी से तू हट जेबी त ई जे करे के आ धो के ले बताई रुक मेरे भौजी का कर दे धोक मुड़िया में घुसार दे चूल्हा में धो के ले बताई चल रुक जा ऐसा न पूजा गा मरले बने की उठतो में दुखाए बैठतो में दिखाए लगे हमार भसुर लगे तो हम के नाम मार सकले तो मार हम ना जी हम जी बताई ना मारिए के सधा ला जा पेट भर ला जा अरे ओकरा पे शरम नहीं भइया के तारा के हम मरबे करती लाते से खींच के मरबे करती बाकी डरा तनी की कहीं हड्डी एने से ओने निकल जाई मारिए के भर ला जा भौजी जी अब हम का दूसरे के गांड धोवा तारा आए नया करे कर धोवा तारा तो धोवा तो तार में हर ओकर बातें अलग बाटे लेकिन कहे के मतलब कि घर में कोनो काम टाइम से ओकरा तो अच्छा लागेला तार चक्कर है ये भाई जेड़ा भई जतरी हाँ। चक्कर आवता छाव हो भौजी छाव हटे के हमरा तू देखा ये छीना तू देखा चौरावा का छीना तार खाती के तोरा का करता नहीं जाए माई समझा के गइली मने खाना वाला बना दिए कहूं काम मत करो माई ना ना छोड़ जा तो चक्कर देख लो मुंह देख बाहर यानी के नौटंकी देखा हो दादा छोटकी तू अपन वाला साग पूरा ले कचट दाब दे हाथवा जल्दी कचट चल त नहीं की कचट वही पर बुझाइले दूर दे मार हम लेके चलो सुन ना रकम है तो बोल बन हेंगने हमारे बारो कर होण गया फूटी जा बुढ़िया ना बोली हमने के तो बोलबे करे के हमने के कहे के नहीं खाना बनाओ आओ तो आधा घंटा में बन जाए के चाहिए कम मिनट में बन जी बोल अरे अनपढ़ गमार ए करे के बोझी काली ए करे के बोझी काली अरे मसूले जरी जरी कर मसूले ले दादा फिर तो कर ये करे के मसूले कर जरी हां मरबे करे हमरा के मरबे का ओके फुट जे ना तो तोर काका देबो काका फोड़ देबे कभी जानो तो नहीं चल छोटी बुझाइले चल तू कमजोर बड़ी ई कुल उठावे से तोर हमरा डर लागेला जितना तू दुख देवा वो तो बोले हमने के अपने पास से बोला